नमस्कार सांग मैंने आज पवित्र कार्तिक पूर्णिमार बालीजात्रा उत्सव यही बालीजात्रा डंगा भसा कार्यक्रम हम तेणुक आम समस्ते आज डंगा भसैया कार्यक्रम भाग नबू ए मो पु आदि ये अच्छी आपण मैंने देखु ये हूँ मो पु ये बर्तमान ब्लॉग स्टार्ट करिवो एवं सबू सिटी कार्यक्रम कौन सब हूँ डंगा भसार सबू आपण मानू देखो एवं तार सबू समस्त भिजुआल नब आपण मैंने तार देखु एवं मजा नि आमर ए डंगा भसा चली परी आई डंगा भसा को बो आमर दीप सजाड़ी दे आनी लाइट देखु बो को देखु दे आज डंगा भसा बटी एड़ी केड़ी दीप कौन हम जे पानी भसिया हम दीप छोड़ी छोट छोट आ ये तुला बड़े सी कौन बा से तुला बड़े ये कौन है सी तुला ए नखी बड़ीटा ओह नखी बड़ीटा दीटा डंगा एकथर भसी आप कदली डंगा गोटे सोल कागज डंगा पर तू हसी उठी ना क्या हसी उठनु ए एते तो कहीं लुंगा मु आगो हसीबी मत लुंजु तांकर एबन तांकर आरंभ हो गले हमर एबन आरंभ होबा को नहीं सिर्फ गीत बोली के आरंभ करियो ताकर हेड गीत उल्लू पागला दे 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 ट्रस्ट दे उधर तुम सदानु दे क्या तुम कुड़ी ढंगा बसेबो हां रजन में अबे आइलनी यारी तू माछ तो गटी नहीं लिसी दे आई हिंदी रुवा बाते माडी जाउ कोन जेतो बळे जियो माछ आज लिसी दे आज डंगा बसेबे मार वर्ष तो डंगा फसेने कुडिंगे माछ तो लिसी दे सोई देले डंगा फसेने नतले ए वर्ष आसी जंते निमा पडारु ना रे मला तू ए वर्ष आर वर्ष फसेइथिली डंगा आर वर्ष आसी नतले आइथली हेबो ये रोड मोहम्मद कौन करबा से जो अंधारा बोल तो आई फेला रो अंधारा बोल बतिया हो लाइन होनी कटी होली से ता बलटा ये करबा डंगा फोड़ दियो आ तू खंजा खंजी कर लु जी को पकई दे जळी हो बा ये गोडा ताकू गोडा एक गोडा ठीक है से खुड़ी एबे डंगा बसे हंदी डंगा एबे घुड़ी कर आगो बढ़ले धुनी का काई कोन काई ना अको मा बोई पान गुआ खाई तो पान गुआ तो कागज का तो परी आज डंगा बसेयो परी डंगा बसेयो रोज जण जण ही जान परी डंगा बसेयो क्या तू भाषा ला छुड़ी कर सजाड़ा दल छुड़ी से 3 टका रवा तो दीपु नहीं लो तो YouTube ब्लॉग बनाउ छु अच्छा हमर डंगा बसे चलती हम दी डंगा बसे चले डंगा से पहले बाण फुटेंगे धुआं कर चले सेमिति देनी पारी की दिया पटी आ दे इंदल गोटा है ए मां आलो कुछरी में आई थी बागे जा हां ना लुसी दे बे डंगाणी आइंदे फसे लुसी दे वो उठते चढ़ी गेला बाई चढ़ी दे आदि हमन का टूडी हमन कोडी बांध ढाली बडी वाह कोना कर दनु डंगा बसे चली जी मुझे डंगा बसुँच समस्त खैले मु पछे पछे बसैबी आ बसै डंगा
କିଏ ଗୋଟେ ସାବୁନ ଲଗେଇ ସାବୁନ ଛୁଇଁ ମୋର ଡଙ୍ଗା ଭସା ସଇଲା ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ବାଣ ଫାଣ ସବୁ ଫୁଟିଆ ହବ ତାଙ୍କର ଫୁଟିଆ ହେଇଗଲେ କିଛି ନୁହଁ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଡଙ୍ଗା ଛାଡୁ ଗୋଟେ କାଗଜ ଦିନ ଭୋର ହେଇଗଲେ ଆମର ଡଙ୍ଗା ଭସା ସରିନି ଖୁଞ୍ଚି ଦଉନ ତା ଭିତରେ ଦଳିଆ ବୁଢୀ କହୁଛି ତମେ ଆସ ମୁଁ ଯାଉଛି ସଜବାଜ ସଜ ତ ହେଇଛି ଆଉ କଣ ସଜବାଜ କିଛି ହେଇନି ଖାଲି ସିନ୍ଦୁର ମାରି ଦେଇକି ଯାଇଛି ମୁଣ୍ଡରେ ବୋଉ ଆଜି ଭଲ ଲାଗୁଛି ବୋଉ କଣ ଡଙ୍ଗା ଭସାଉଛୁ ବୋଉ କଣ ଡଙ୍ଗା ଭସାଉଛୁ ମୁଁ ଡଙ୍ଗା ସଜାଡୁଛି ଭସିଆ ହବ ଏବେ ମୁଁ ଅକା ମାର ଭସେଇ ସାରିଲାଣି ଆଉ ପରେ ତୁ କେମିତି ଖାଇଛୁ ମୁଁ ଆକୁ ନେଇ ଭସେଇବି ଆକୁ ଡଙ୍ଗା ନେଇ ଭସେଇ ଏ ଡଙ୍ଗା ବି ମୁଁ ଭସେଇ ଆଉ କମଳା ବା ପାଇଁ ରଖ ଆଜି ଚଢା ଏପଟେ କରୁନୁ ମୋବାଇଲ ଆଣିଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା କୁଡି ଡଙ୍ଗା ଭସଉଛ କୁଡି ମାସକ ଯାକ ଡଙ୍ଗା ଭସଉଛ ତୋ ଡଙ୍ଗା ମୋ ଡଙ୍ଗା ସେଇ କୁଲରେ ଆଣିକି ଆସୁନ ଆରେ ଏଗୁଡ଼ା ଭସେଇ ନଉନ ଏଗୁଡ଼ା କାହିଁ ରଖୁଛ ମୋର ଗୋଟେ କଦଳୀ ସେଇଠି ଜଣେ ଛିଡା ହେଇଥାନ୍ତା ଦେଇ ଦେଇଥିଲେ ବସେଇ ନେଇଥାନ୍ତା ରଜୁଟି ମାରେ ମହାବତୀ ସରିବନି ଦିନ ସାରା ଏମିତି ଲାଗିଲା ମୁଁ କଦଳୀ ଆଉ ଗୋଟେ ବସେଇବି ମାର ସେ ଦିଟା ତାପରେ କାଗଜ ଡଙ୍ଗା ଗୋଟେ ଥାଏ କଦଳୀ ଡଙ୍ଗା ଗୋଟେ ବୋ ସଇଲା ନା ନାଇଁ ପୁଣି ଠାକୁର ପାଖକୁ ଯିବା ହଁ ଯିଆ କୋଉଟା ପ୍ରଥମେ କୋଉ ଠାକୁର ପାଖକୁ ଯିବା ପ୍ରଥମେ ଜଳିଆ ବୁଡି ଗ୍ରାମ ଦେବତା ଏଇଥିରେ କଣା କରିଦେ କାହାକୁ ଏଇ କଦଳୀ ଡଙ୍ଗାକୁ ଦେଇ ଠାକୁର ପାଖକୁ ଯା ରଜନୀ ମା ଏଇ ମହବତୀ ଲଗେଇଛ ତ ସରିବନି ନା ମୁଁ ଗୋଟିଏ ମୁଠୁ ଏମିତି ଲାଗିଥିବ ଚାକୁ ନକହୁଛୁ ଆଉ ସେ ଆସିନି ତୁ ସେ କଦଳୀ ଡଙ୍ଗା ତୋର ନେଇକି ଯାଉନୁ ସେ ଜଳିଗଲେଣି କୋଉଠି କେତେଟା ଟୋଟାଲ ଭସେଇଲଣି 3ଟା ଆଉ ଭସେଇବନି ଆଉ ରୋନକକୁ ଆଇଲନି ହେଲେ ରୋନକ ଭସେଇ ନାନ୍ତା ଭୋର ହେଇଗଲେ ଆଉ କେମିତି ଆସିବ ସିଏ ସକାଳୁ ଖରା ବେଳକୁ ଭସେଇବ ଖରା ବେଳକୁ ଭସେଇବନି ସେ ଯେ ପୋଖରୀ ପଡିବ ତାକୁ କାଢିକି ଆଣି ପୁଣି ବସେଇବ ତା ପାଇଁ ରଖିଲେ ଗୋଟେ କମଳା ମା ଆସିବ କମଳା ମା ଗାଧୋଉଛି ଘଣ୍ଟାଏ ହେଲେ ଖୁଡି ଆକୁ ବି ସେ 4ଟା ହେଲା 4ଟା ଆଉ ସେ 10 ଥର ଯାଉଛି ଆଉଛି ସେଠିକି ବୋଉ ସଇଲେ ନା ଘସା ଏବେ କୁଆଡେ ଯା ପଡ଼ିଥାନ୍ତି